एजा बहुत बड़ा आज प्रोटेस्ट हो रहा बा। एगो कोनो जैसे हमने के इंडिया में होला टेरिटरी प्रोटेस्ट ऑर्गेनाइज भइल बा। देखिए कितना पीसफुल ऑर्गेनाइजेशन बा, पीसफुल लोग बा, कोनो भी तरह के अथी नहीं के अपन अपन जगह लोग एजा आके अपन प्रोटेस्ट में चारों तरफ से लोग आके जब पार्क में बैठ गए बा, अपन अपन फ्लैग ले ले बा और प्योर पीसफुल प्रोटेस्ट बा। प्रोटेस्ट गवर्नमेंट के अगेंस्ट में जौन भी उनकर चेंजेस बा ओकर बा। देखिए एजा के लोग कितना सभ्य बा, यही चीज़ के हमनी के देखे के चाहिए और बहुत दूर तक फैलल बा। हम लोग के थोड़ा सा आगे जाके पार्लियामेंट में का चीज़ बा ओकर हम लोग के फोटो दिख वीडियो बता के दे देते नहीं। लेकिन देखिए आसपास सारा लोग अपन अपन खाना ले लेबा, अपन झंडा ले लेबा, अपन टी शर्ट पहन लेबा और कोनो भी उड़दंग ना, कोनो भी झगड़ा ना, कोनो भी पीटा पिटाई ना। एजा के मावरी जो इंडिजिनस लोग बा ओकर राइट्स के लेके जौन पहला 1800 अराउंड 1800 समथिंग में 100 साल पहले 150 साल पहले जौन संविधान बना रहे ओकरा में कोई भी चेंजेस गवर्नमेंट करे के चाहता ओकरा खातिर ही प्रोटेस्ट। बाकी कोनो भी चेंज जौन फाउंडेशन डॉक्यूमेंट बा ओइमे भी कोनो भी चेंजेस ना होके के चाहिए। तो फाउंडेशनल डॉक्यूमेंट में चेंजेस के अगेंस्ट में पूरा के पूरा ही प्रोटेस्ट हो रहा बा और पीसफुल प्रोटेस्ट बा। मतलब कहीं भी झगड़ा नहीं के, कोनो भी लॉ ब्रेक नहीं के कल जात, रूल कहीं भी ब्रेक नहीं के कल जात। आगे रुआ के पार्लियामेंट के साइड में दिखाओ तनी का सोच सकता नहीं कि हमने के यहाँ के प्रोटेस्ट होत होके आ लोग आराम से यहाँ प्रोटेस्ट करे अपन अपन बात रखे खातिर जितना भी उनकर कॉन्स्टिट्यूशनल राइट्स बा वो चीज़ के करे खातिर कितना बढ़िया से साइड में बैठ के अपन प्रोटेस्ट कर रहा बानी। कोनो भी झगड़ा नहीं के, कोनो भी उड़दंग नहीं के, इट्स ऑल पीसफुल प्रोटेस्ट और इट्स ऑल अगेंस्ट की गवर्नमेंट के जितना भी फाउंडेशनल चेंजेस फाउंडेशनल डॉक्यूमेंट्स में चेंजेस बा ओके अगेंस्ट में बा। सो दिस इज़ व्हाट दे हैव बीन डूइंग। तो बहुत अच्छा भाई जाके लोग पीसफुल प्रोटेस्ट के साथ अपन बात गवर्नमेंट के अगेंस्ट में जौन उनका लॉ चेंजेस बा ओकरा के लेके बा। पुलिस हर जगह खड़ा भी है जस्ट फॉर द सेक ऑफ कीपिंग दैट कि कोनो भी चेंज ना होके। लेकिन ओवरऑल बहुत ही पीसफुल बा। कहीं भी अपन बात रखे खातिर अपन हम का चीज़ हमनी के गवर्नमेंट के अगेंस्ट में मानी जा, उनका व्यू के अगेंस्ट में मानी जा, वो सारा चीज़ बहुत ही वेल ऑर्गेनाइज बा। ऑकलैंड नॉर्थलैंड से एजा के सबसे नॉर्थ साइड के पॉइंट से स्टार्ट भइल बा प्रोटेस्ट। पैदल मार्च बा एजा जगह हमनी के यहाँ के पैदल मार्च होला और पैदल मार्च करके सारा लोग एजा से नॉर्थलैंड से आइल बा और नॉर्थलैंड से आके और हई पार्लियामेंट लौकता। पार्लियामेंट के पास जाके अल्टीमेटली रुकी 2-4 दिन तक रुकी लो और जाके वही गवर्नमेंट के अपन पेपर दी लो कि हमनी के अगेंस्ट में बानी जा, हमनी के अगेंस्ट के राइट्स के अगेंस्ट में बा और सारा चीज़ बहुत ही पीसफुल बा। देखिए ऐसा नहीं कि खाना के साथ साथ फूड भी बा, लेकिन एक चीज़ सबसे ज़्यादा अप्रिशिएट करे वाला बा कि हर लोग लॉ अबाइडिंग बा। कहीं भी वल्गर, कहीं भी वायलेंस, ये सब चीज़ के कहीं भी रुआ देखे ना तो यही सबसे बढ़िया एजा के बेस्ट पार्ट होला। पुलिस सब बड़े तैनात बने जस्ट और देख ली कितना 5 या 10 या 20 पुलिस हुई हैं, उनका कोनो जरूरत नहीं कि दे आर जस्ट हियर टू जितने भी लोग बा ओकरा सेव करे खातिर ये जो बैठल बा लोग सब लोग देखिए कितना कम से कम जा 1-1.5 लाख लोग आइल बा आज पूरा के पूरा चारों तरफ वेलिंगटन में। तो हम आए रही ऑफिस में तो ओकरा के कैप्चर करे के चाहते रही। बहुत से लोग आइल बा चारों तरफ फैलल बा और कहीं भी हुड़दंग नहीं। बेस्ट वे प्रोटेस्ट करे के हमनी के यहाँ का होला कि लोग आग लगावे लगी, ट्रक जला दी, ट्रेन जला दी। एजा लोग का एक जगह पे गैदरिंग कई, ओइजा से अपन फ्लैग दिखावल, खाना खाइल, सब लोग फैमिली के साथ आइल बा, अपन प्रोटेस्ट कलियल, मार्च कलियल रोड पे पुलिस के परमिशन के साथ, कोनो भी बिना परमिशन के चीज़ ना हो और पूरा फुल परमिशन के साथ वेल ऑथराइज वेल ऑर्गेनाइज लोग आके अपन काम कर रहा बा। ये लोग के कोनो भी व्यू पॉइंट्स के शेयर कर रहा बा। तो वही के हम देखने की देखिए ये कंट्रास्ट बा हमनी के यहाँ के प्रोटेस्ट में एजा के प्रोटेस्ट होके के चाहिए और सिविल राइट्स बा। सिविल राइट्स के साथ हमारा व्यू बा कि हम अपना बात करे के रखे के चाहते नहीं, हम गवर्नमेंट के अगेंस्ट में बानी। एकर मानी ई नहीं के कि हम कोनो भी पब्लिक प्रॉपर्टी या लोग के परेशान करी जो हमनी के यहाँ लोग करेला, उतना पेशेंस हमनी के यहाँ के लोग के नहीं है। तो प्रोटेस्ट के माने हमेशा क्या होला हमने क्या कि तोड़ फाड़ अरे आज डर रहे, पूरा फैमिली डर गई रहे। एक जगह कोनो भी नहीं के पीसफुल बा, लेकिन ऑल्सो गवर्नमेंट के अगेंस्ट में बा कि गवर्नमेंट डिक्टेटर नहीं के हो सकत, गवर्नमेंट चेंज नहीं के कर सकत हमने के व्यू पॉइंट के। तो वाला के और भी हम दिखाओ तनी आगे देखिए लोग क्रॉस कर रहा बा, जब ट्रैफिक के रूल भइल बा तब क्रॉस कर रहा बा। ऐसा नहीं है कि हम प्रोटेस्ट में आइल बनी तो लोग नया लड़का लोग होला लोग पूछ जाइलो कि ना हम तो विरोध करे ना, हम तो तुरे ना, ऐसा कुछ नहीं है। पूरा शांत बा एरिया, पूरा ट्रेन में भर के लोग आई रहा, वो सब लोग जब बैठल बा चारों तरफ अलग अलग सिक्योरिटी गार्ड्स लागल बड़े। सोच सकते नहीं कि पुलिस की जगह पे सिक्योरिटी गार्ड हो गए। सारा लोग ये फ्लैग है एजा के टेरिटरी फाउंडेशन टेरिटरी कहल जाला, एजा के टेरिटरी कॉन्स्टिट्यूशनल डॉक्यूमेंट बा ओकर एजा एथी बा। देखते नहीं कितना दूर तक भीड़ बा, सब लोग पीसफुल चल रहा बा। गवर्नमेंट के अपन मेमोरेंडम जौन भी देवे हुए दी हम ओकर पैकेज चेक करते हैं। जाके सबसे प्राइम लोकेशन जो वाटर फ्रंट पर वही जा ये सब प्रोटेस्ट जा रहा बा। वेरी सिविल
बहुत ही ऑर्गेनाइज्ड, कोनो भी एथी नहीं है, मैंने उकसावे वाला कोनो बात नहीं है। हमार राइट्स बा, हम कोनो भी अगेंस्ट नहीं है। और सबसे बड़ा बात ये बा कि एक कलेक्टिव प्रोटेस्ट बा, एक नहीं है कि एक सेगमेंट ऑफ सोसाइटी कोनो प्रोटेस्ट करत होके ना, इट्स फुल ऑर्गेनिक, फुल सपोर्ट बा चारों हर तरह के कम्युनिटी, हर तरह के जो भी वेरी कीवी साइड बा। तो ये नहीं है कि ना हम एक साइड कर रहे हैं तो दूसरा साइड आगे विरोध करे खातिर ना हम तो कर आगे खड़ा रहे, वो सब चीज़ नहीं है। और सबसे बढ़िया बात बा कि फैमिली भी ज्वाइन कर ले बा, तो फैमिली सब लोग जाना था कि हम कोनो भी होटन करे तो हमरो फैमिली में थी आई प्रॉब्लम में आई, तो सब लोग का ले बा कि ओकर फुल सपोर्ट, फुल जौन सपोर्ट बा, तो फैमिली सपोर्ट बा। प्रोटेस्ट ऑर्गेनिक जा रहा बा, आगे आगे जाके ये जब का हो कि जितना भी मिनिस्टर्स या गवर्नमेंट के जितना भी लोग हुई ओकरा के जाके वो लोग ज्ञापन दिलो और मेमोरेंडम दे के ओकरा के कुछ और भी ओकर एक राइटफुल प्रोटेस्ट होके चाहिए, वो सारा चीज़ करी। अब इजा देखा तनी भीड़ बढ़ रहा बा और बेस्ट अगेन हम ई कहत तनी कि पूरा कलेक्टिव सपोर्ट बा, फुल जितना भी न्यूजीलैंड के लोग बा वो ये चीज़ के सपोर्ट कर रहा बा गवर्नमेंट के अगेंस्ट में, जौन गवर्नमेंट डिलिबरेटली अपन चेंजेस करे के चाहता। अगेन पुलिस एजा बा तो देख सकत नहीं, लेकिन पुलिस के बहुत एजा काम नहीं है, देख सकत नहीं ना एजा लाठी बाना वज्र कहल जाला, वज्र बाना कुछ बा, लोग देखी जा रहा बा धीरे धीरे। एजा हम बंद करत नहीं अपन कहे कि आगे प्रोटेस्ट बढ़ रहा बा, हम अपना ऑफिस के लगे आगे तो जाते नहीं, हम आज कुछ भी बंद नहीं है, लेकिन प्रोटेस्ट पूरा बा, फुल प्रोटेस्ट बा। देखिए सारा चारों तरफ लोग बा, वो तरफ हम अपना ऑफिस के लगे आगे नहीं मैसेज ही देवे के रहा। देखिए सब लोग के बताओ कि रहा कि कोनो भी प्रोटेस्ट सही तरीका से भी कल जा सकता, बिना जान मान के दिक्कत कैले, बिना लोग के परेशान कैले, बिना कोनो भी पब्लिक संपत्ति के जलावला के बिना भी। और ये एजा सबसे बढ़िया उदाहरण बा। एजा के प्रोटेस्ट एगो बहुत बढ़िया एग्जाम्पल सेट करेला कि लोग एजा के वायलेंट ना होला, लोग एजा के लोग एक दूसरा से कॉम्पिटिटिव ना होला, ऑफेंसिव ना होला, गाली ना देला, तुड़ेला ना, एकरा से बढ़िया का हो सकता। ठीक बा, चलिए एजा हम अपन वीडियो बंद करते हैं।